करू, बोइर खा डरे रे? ते खा डरे? तैं हा लक्की? तैं हा दादू? खा डरे? कतेकन बोइर धरे हो? नमक म बोत बोत के खाबो। बोत बोत। अउ सब बोल, एक घाव उलदबो। कामा उलदबे? एमा। हाँ। उलदबो भुइयां। भुइयां म उलद के खाबे गा, भुइयां फट्टी म रखबो। कइसे लक्की? हाँ। अउ ये हरे मोर असली दोस्त, ये हा लक्की हा। तो hey guys, welcome back to my another new vlog। संगवारी हो, अभी शाम के बेरा हरे अउ अभी हमन आए हन खेत डहर, अउ खेत डहर एकर सेती आए हन हमन ह बोइर खाए बर। अउ ये दे नाना लइका मन आहे, ये लक्की हरे, ये हमर भांचा हरे, अउ देती दो झन के हे। आप मन ला साफ दिखाई नहीं देवत हे, आप मन ला थोड़ा सा दिखात हे कन। त ये दे दादू आहे बोइर खाए बर, ये भी आहे दीपांशु ह बोइर खाए बर, ये भी आहे बोइर खाए बर, अउ हमर भांचा घलोक आहे। त ये हरे संगवारी हो, हमर भांचा जे बोइर खाए बर आहे, त अतना झन हमन आए हन। अउ ये हरे हमर खेत, हमर खेत नोहे संगवारी हो, दूसर के खेत हरे, जेमा हमन ह लगाए हन धनिया अउ मेथी। अतना पूरा मेथी हरे, आप मन देख सकत हो, ये पूरा धनिया, ये पूरा खेत म लगे रहिस हे भाई। कइसे दादू? ना हे लक्की? हाँ। बड़े जन खेत म लगे रहिस ने एमा? हाँ। हाँ, त ये हरे हमर भैया मन के खेत, जेमा धनिया मेथी लगाए रहिस हवय। त एती पूरा धनिया मेथी मन बेचा चुके हे, एती के मन बचे हे। त आधा ला बीजहा रखबो, आधा ला काटबो, आधा ला अउ दूसर ला देबो, अउ एती के धनिया ला पूरा काट के चटनी पीस पीस के खाबो। ठीक है, त संगवारी हो, छोटे से व्लॉग हरे, आप मन ला अच्छा लगही त लाइक अउ सब्सक्राइब करहू। त अउ थोड़ा सा आप मन ला नज़ारा दिखाबो, ओकर बाद वीडियो ला बंद करबो, ठीक है। चलो, कइसे करू, बोइर खा डरे रे? ते खा डरे? तैं हा लक्की? तैं हा दादू? खा डरे? कतेकन बोइर धरे हो? नमक म बोत बोत के खाबो। बोत बोत। अउ सब बोल, एक घाव उलदबो। कामा उलदबे? एमा। हाँ। उलदबो भुइयां। भुइयां म उलद के खाबे गा, भुइयां फट्टी म रखबो। कइसे लक्की? हाँ। अउ ये हरे मोर असली दोस्त, ये हा लक्की हा। ये लाइव वीडियो म आथे कभी कभी लक्की हा। त शाम के बेरा हरे, ओतेक तो अभी नज़ारा नहीं दिखा सकन। अउ ये तरफ संगवारी हो, हमर गांव म बेंदरा आ रहिस हे, ये तरफ। ये तरफ, ये हरे हमर गांव, एती बेंदरा आ रहिस हे, बेंदरा मन ऐसे घूमत, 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 घूमत एती चल दे हे, वाती। वाती। ठीक है? गढ़ी डहन। ते हमर गांव हरे, एकर व्लॉग आप मन ला बाद में दिखाबो। त अभी फिलहाल हमन खेत डहन आए हन। त संगवारी हो, ये व्लॉग आप मन ला कइसे लगिस हे, लाइक करहू, चैनल सब्सक्राइब करहू, फॉलो करहू, अउ शेयर करहू, अउ कमेंट करे बर मत भुलाहू। त मिलथन संगवारी हो दूसरा व्लॉग म, तब तक के लिए बाय, thanks for watching.